जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। तो नाम इन्ना सेट नंबर 14 एरोत, 1 नंबरिया क्वेश्चन रई, ईद 30 गो रई। तो नीम भी एकदा गे उतारा अख़ोर अदिन कमेंट नू चिके। तो इन्ना चले ओरे नन्दन और बढ़िया लग्गो होले लाइक और संगीर गुसन शेयर ननके चिके। तो चले ओरे नन्दन। पहला नंबर रई, पद्दा बेल नेकन बानर। ऑप्शन रई, नैगासिन, कोटवारासिन, महतोसिन, दिवासासिन। तो पद्दा बेल नेकन बानर। तो पहला नंबर गही उतारा मनो कालो महतोसिन। दूसरा नंबर, पहला नंबर गही C रई महतोसिन। दूसरा नंबर, पद्दा पंच गही उर्वस मंदस। पद्दा पंच गही उर्वस मंदस ने मनी। ऑप्शन रई, महतो, नैगस, भंडारी, कोटवार। तो दूसरे नंबर गही उतारा मनो कालो A, Mahato. तीसरा नंबर एरदत, कुँड़ुख़र गही ख़द्दी एका चंदो नू मनी। ऑप्शन रई, चैत चंदो, माघे चंदो, जेठ चंदो, अगहन चंदो। तो तीसरे नंबर गही उतारा मनो कालो A, चैत चंदो। आगे एरदत चौथा नंबर, कुँड़ुख़र गही करम परब एका चंदो नू मनी। ऑप्शन रई, भादो चंदो नू, B, भादो चंदो गही एकादशी उल्ला, C, अषाढ़ चंदो नू और D, पूस चंदो नू। तो चौथा नंबर गही उतारा मनो कालो B, भादो चंदो गही एकादशी उल्ला नू। पाँचवा नंबर, कुँड़ुख़ भाखा साहित्य का उद्भव और विकास पुथी नेखा टूड़का तली। तो पाँचवा नंबर गही ऑप्शन रई, प्रोफेसर महेश भगत, प्रोफेसर गणेश भगत, प्रोफेसर सोमरा उराँव और प्रोफेसर सोमनाथ भगत। तो पाँचवा नंबर गही उतारा मनो कालो A, professor Mahesh भगत। छठा नंबर एरदत, कुँड़ुख़ भाषा साहित्य का उद्भव और विकास पुथी एका चान नू बीड़रा। ऑप्शन रई, 2013, 2014, 2015 और 2016। तो छठा नंबर गही उतारा मनो कालो D, 2016। सतवा नंबर एरदत, पंच गही उर्वस ने मनी। सॉरी, पहाड़ा पंच गही उर्वस ने मनी। ऑप्शन रई, पहाड़ा बेल, पड़हा बेल, पड़हा दीवान, पड़हा कोटवार, पड़हा भंडारी। तो सतवा नंबर गही उतारा मनो कालो A, पड़हा बेल। आठवाँ नंबर एरदत, ओन्टे आलस गही कूल नू पल एन्दरा हिकी तेंगा। तो ओन्टे आलस गही कूल नू पल एन्दरा हिकी तेंगा। तो ऑप्शन रई, चिच्च, तांतर, अड़ी, कुड्डी। तो आठवाँ नंबर गही उतारा कमेंट नू चिके। इदिन, ईद नम्है होरमर गही एड़पा नू रई, और इदिन नाम यूज नन्दत, तो इदिन गा नमा गे होरमा गे अख़ना चाहिए। तो एंगा अन्ने लग्गी होरमत नाम इदिन यूज नन्दत, तो इदिन नमा गे अख़ना चाहिए। तो आठवाँ नंबर इदी गही उतारा कमेंट नू चिके। चले, नवा नंबर एरदत, ओन्टा मन नू हहड़ा दिम अहड़ा एन्दरा तली। ऑप्शन रई, डुम्बारी, सिम्बाली, मचा, टुमकी। तो नवा नंबर गही उतारा मनो कालो B, सिम्बाली। 10वाँ नंबर, ओन्टा मन नू अड़ी दिम अड़ी तेंगा एन्दरा तली। ऑप्शन रई, डुम्बारी, जिन्होर, मुई, खोला। तो 10वाँ नंबर गही उतारा मनो कालो A, डुम्बारी। आगे एरदत नाम 11 नंबर, ओन्टा मन नू लावा दिम लावा तेंगा एन्दरा तली। ऑप्शन रई, जता, कोरंजो, पूंप, कुक, पेन। तो इदी गही भी उतारा कमेंट नू चिके। 12 नंबर, ओन्टा मन नू हसली दिम हसली एन्दरा तली। तो इया भी ऑप्शन रई, तो तेताली, क्रोंजो पूँप, जवा पूँप, मंडी। तो 12 नंबर गही भी उतारा कमेंट नू, ईद भी आसान लग्गा लगी और मला लग्गो आसान, होले कमेंट नू बाके, एन इदी गही उतारा कमेंट नू चिचोन। 13 नंबर, ओन्टन धरओय हुरमिन अख़ोय, एन्दरा तली तेंगा। ऑप्शन रई दाली, अमखी, मंडी, अम्म। तो ईद भी आसान रई। तो अब एंगा आसान लग्गा लगी, इसका मतलब मा कि होरमर गे आसान लग्गा लगी होते। और भी भइयो रअनर जे अबड़र गे हूँ आसानिम लग्गी होते ने टूड़नर बचनर अबड़र गे। तो 13 नंबर गे भी उतारा कमेंट नू चिके, काहे कि नम्है गुया होरमर गुया रात रई और होरमर गे नमा अख़दत होते एंगा अन्ने बुझारी। चले 14 नंबर एरदत, ओन्टा किंको गही एंड़ गोटंग खोला, एन्दरा तली। किंको मने इसन जानवर बाचकी रई। ऑप्शन रई हाथी, घोड़ो, अड्डो, एड़ा। तो 14 नंबर गही उतारा मनो कालो A, हाथी। 15 नंबर, ओन्टा बैल तिम गोट्टा एड़पा नींदी तेंगा एन्दरा तली। तो इदी ऑप्शन रई कुक, ढिबरी, खप्पा, पेन। तो इदी ही आंसर उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी ही उतारा मनो कालो ढिबरी। 16 नंबर, ओन्टा किंको गही खोचोल दिम मल्ला एन्दरा तली। ऑप्शन रई कुक, ढिबरी, मंडी, खप्पा। तो ईद भी आसानिम रई पहें, पहें इदी गही उतारा तेंगा चालदन। इदी गही उतारा मनो कालो D, खप्पा। 17 नंबर, फूड़ी तेखरना बई तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई नलख मन्ना काना, B रई अमखी मोखना, और C रई फुटानी नन्ना, और D रई कत्था बीड़ना। तो चले इद गा थोड़ा सा कठिन दिम रई पहें, लेकिन फिर भी इदी गही उतारा कमेंट नू चिआ गे चिहुट ननके। 18 नंबर, परता धसना नू बूट कुम्बा तेंगा तो एन्दरा तली। ऑप्शन रई मदगी, एड़पा, मुई, पूँप। तो 18 नंबर गही उतारा मनो कालो C, मुई। 19 नंबर, हाथी गही कुल नू मैना चेरे बेरे गही माने तेंगा। 19 नंबर, इया भी ऑप्शन रई A, B, मतलब A नू ऑप्शन रई B, B मने अंडा, और B नू ऑप्शन रई एड़पा, C नू रई मदगी, और D नू रई चपुआ। 19 नंबर गही उतारा मनो कालो एड़पा, B। नीम भी मन नू हने घोख ननके और इदी गही उतारा चिके और मने मने घोखके का एन 30 गो नू एवंदा क्वेश्चन आंसर गही जवाब सही सही हने चिआ ओंगदन। 20 नंबर नम एरोत, ठूठी चलकी जम्बू जब्बी तेंगा तो एन्दरा तली। ऑप्शन रई एड़ा खोला, B अड़सगा, C उगता और D पोंक। तो 20 नंबर गही एन्दरा उतारा मनो कालो। तो 20 गही मनो कालो A, एड़ा खोला। 21 नंबर, ओन्टा आली गही कुल नू पुदगा एन्दरा तली तेंगा। ऑप्शन रई मदगी, B चिच्च, C तांतर, D अड्डो चम्बी। तो 21 नंबर गही उतारा मनो कालो A, Madgi. 22 नंबर एरदत, खेसो बैराखी साल भर नू उरखी एन्दरा तली तेंगा। तो इया 22 नंबर गही ऑप्शन रई, ऑप्शन एरोत सिम्बाली पूँप, मदगी पूँप, जवा पूँप, मघा पूँप। तो 22 नंबर गही उतारा मनो कालो A, सिम्बाली पूँप। 23 नंबर एरदत, ओन्टा डांग नू छिड्डा खैका तेंगा एन्दरा तली। ऑप्शन रई ठेपा, B किसगो, C अलुआ और D B। तो ओन्टा डांग नू छिड्डा खैका तेंगा एन्दरा तली। ईद नम्है गुसन, होरमर गुसन रई। तो इदी ही उतारा चले एन्नेम तेंगा चालकदन, इदी ही उतारा मनो कालो A, ठेपा। 23 गही A। 24, केचका मनखा नाखई एन्दरा तली तेंगा। तो ऑप्शन रई चपुआ, B डहरे, C नरिकल, D Madgi. तो 24 नंबर गही उतारा मनो कालो A, चपुआ। 25 नंबर, बेलस गही पगहन खोजा पोल्लोय तेंगा एन्दरा तली। डहरे, B Madgi, C एप, D उगता। तो इसन भी इदिग भी उतारा अख़ना लेखम रई, तो इदिग भी कमेंट नू चिके, इदिन एक बार बढ़िया से पढ़ा चलदन। बेलस गही पगहन खोजा पोल्ले तेंगा एन्दरा तली, खोजा पोल्ले माने बेद्दा पोल्ले तेंगा एन्दरा तली। तो इदिग ही 25 नंबर गही भी उतारा कमेंट नू चिके। 26 नंबर एरदत नाम। उल्ला खोखोल खोया बहरी पोट्टा एन्दरा तली। ऑप्शन रई खेल, B गुंगू, C कुल्हू, D हुक्का। तो 26 नंबर गही उतारा मनो कालो एन्दरा मनो। तो 26 ही मनो कालो A, खेल। 27 नंबर, उल्ला खमी बहरी काठ कोरवा तेंगा एन्दरा तली। ऑप्शन रई हुक्का, B गुंगू, C कुल्हू, D खेल। तो 27 नंबर गही उतारा मनो कालो B गुंगू। 28 नंबर एरदत, अदा केरा इदा बरचा एन्दरा तली तेंगा। ऑप्शन रई कन्ना, B नजर, C गुंगही, D मोड़ा। तो अदा केरा इदा बरचा एन्ने एन्दरा ननी, तो एन्ने ननी नजर। तो इदी उतारा मनो कालो B नजर। 29 नंबर, मइय्याँ खोता किय्या बी एन्दरा तली। तो इदी ऑप्शन रई मदगी पूँप, B हुक्का, C कन्ना और D पान। तो 29 नंबर गही उतारा मनो कालो A, Madgi पूँप। कुक नू चिच लिंडी नू अम्म एन्दरा तली तेंगा। तो ई ऑप्शन रई हुक्का, B इबसा, C मोड़ा और D पान। तो 30 नंबर ऑप्शन रई, ई चार गो रई। इद नम्है पहले ता आलर इदी ही वो हनी यूज नना लगियर, अक्कुन गा अम्बरते केरा और मल्ला बेरनन भी मला ख़क्खरी। तो 30 नंबर गही भी उतारा कमेंट नू चिके। और अरा दव लग्गो होले ई चैनलन लाइक, सब्सक्राइब और अपना अपना संगीर गुसन शेयर ननके चिके, ताकि नाम कुँड़ुख़त और बढ़िया से नम्है कुँड़ुख़ हन्नी भाषा रई, जेएसएससी नू जो सवाल मेनी अदिन बढ़िया से पढ़ा ओंगोत। एन उल्ला उल्ला ई चैनल नू एन्ने कुँड़ुख़ वीडियो आते रहत रअदन। तो लाइक और शेयर ननके चिके संगी बगर गुसन भी होरमारिन दव उल्ला। और वीडियो एकासे रई होले कमेंट नू तेंगके। होरमारिन धइन बअदन।